कोई कोई आत रहिस, ओमन अंदर भी आत रहिस संगवारी हो दर्शन करे बर। ए दे, ए मंदिर ला राम मंदिर के नाम से जाने जाथे संगवारी हो। अउ यहीं पास होवत रहिस हे भंडारा। बहुत सुंदर हे छोटे से मंदिर। ए दे संगवारी हो, एमे लइका मन ह ना राम, लक्ष्मण अउ सीता बन के आए रहिस हे संगवारी हो। अउ ये मन भी भंडारा म प्रसाद लिस हे अउ यहीं पास मंदिर म ही बइठ के खात रहिस हे संगवारी हो। अउ ये जो कुंड दिखत हे ना, यही म होइस हे संगवारी हो हवन, मतलब भगवान के मंदिर में पूजा होइस हवय। ए देती भंडारा चलत हे। ए दे संगवारी हो, ए करा ना मोला ए दिखत नइ रहिस हे कि त मोबाइल ला कहाँ धर के चल दिस कि खोजत रहेंव। भीड़ रहिस संगवारी हो बहुत थोड़ा, लेकिन अभी जब ये वीडियो बनात हों ना, तभी खाली रहिस हे। अउ जब इतना भीड़ रहिस कि बहुत से झन लाइन लगे रहिस हे शुरू में, जब चालू करिस हे तब पता चलिस ना, तो बहुत ही ज़्यादा भीड़ रहिस हे। अभी थोड़ा कम होए संगवारी हो, ए दे देख सकत हो, ए दे थोड़ा थोड़ा पब्लिक आवत जाथे, अभी कम झने हेवय। मेन रोड असन पड़थे संगवारी हो, तो बहुत झने आवत रहिस हे, रास्ता से जाए ते मन भी प्रसाद लत रहिस हे। ए दे संगवारी हो, ए दे हमन दिया जलावत हन। अभी मंदिर जाएंगे ना। अभी मंदिर जाएंगे। ए दे पहली घर में जलाबो। पहली घर में कान्हा जी में, तुलसी माता में। तेकर बाद मंदिर जाबो। ए दे संगवारी हो, हमन जला के ओकर बाद मंदिर में जाबो, तुलसी माता में जाबो। चल, चल, आ जल्दी। ए दे संगवारी, हमर चाची मन नहाए हे ओकर पूजा रूम में, त इहाँ दिया जलावत हे। ए दे संगवारी हो, मैं बाहर म भी दिया जलावत रहेंव, रंगोली वगैरह भी बनाए रहेन संगवारी हो हमन ए दे। अउ ओतने टाइम देखो, गऊ माता भी आए हवय संगवारी हो, त ओकर भी पूजा कर लेथंव करके ए दे करे हों संगवारी हो, देखो। अब ए दे मैं मंदिर जाए बर मुड़े हों संगवारी हो, ए दे मंदिर आ गेन। ए दे सुंदर सुंदर रंगोली बने हे, देखो। ए दे आरती अभी दिया वगैरह मेर फूल सजावत रहिस हे संगवारी हो, ए देख सकथो। रंगोली कैसे लगिस, कमेंट में जरूर बताहू। ए दे संगवारी हो, मैं ह मंदिर अंदर जावत हों। ए दे, अउ पूजा वगैरह करहूँ संगवारी हो। ये हनुमान जी महाराज हरे। अउ ये देखो कान्हा जी संगवारी हो, मंदिर म ही रिहिस आज पूरा टाइम। देखो संगवारी हो कान्हा जी ला, हमन रोज एला लेके जावत रहेन संगवारी हो भागवत में, यही कान्हा जी हरे। ए दे मैं पूजा वगैरह करत हों संगवारी हो। बहुत सुंदर ए दे सजे रिहिस संगवारी आज पूरा मंदिर हा, हर मंदिर सजे रिहिस हे अउ हर घर में ऐसी दिवाली टाइप से दिया जले रिहिस संगवारी हो। ए दे मैं पूजा वगैरह करत हों। बहुत सुंदर हे, छोटे से हे मंदिर ह, लेकिन बहुत अच्छा हे संगवारी हो, मस्त। यहाँ पूरा 56 कोटि देवी देवता हे संगवारी हो। अउ ना हर भगवान ला, माता रानी मन ला, सब ला भोग लगाए जाथे। अउ हर सुबह शाम इकर मन के, मतलब, यहाँ पूजा होथे संगवारी हो, शाम के भी और सुबह के भी। श्री राम। ए तो संगवारी हो, हमन आए हन एदे राम मंदिर। यहाँ 56 कोटि देवी देवता है, सब देवी देवता यहाँ एक ही मंदिर में।